महू ला एको ठन लिटिल पैग दे देते गा ददा। वाह रे साले, अपन ददा के आगू म दारू पीबे बे? चल भाग एसो ले। तोर आगू म नइ पियंव गा, ओती बर कोंटा म लुका के पीहूं। नानचक नइ हस साले, दारू पीबे। दाई, आज का साग रांधत हस वो? अरे काला बतावंव बेटा, मुरई भाजी तो रांधत हंव बेटा। इहां रात दिन मुरई भाजी खा के मोर चड्डी चिरागे, अउ तैं फेर मुरई भाजी रांधत हस वो। वाह रे गड़ौना, मुरई भाजी खाए म चड्डी कइसे चिराही रे? तहूं ह बिन अक्कल के हस का वो? इहां रात दिन मुरई भाजी ला खा के चरर चरर पादत हंव, ओकरे प्रेशर म चड्डी घला चिरागे। तोला का दुख मैं बतावंव रे बेटा, मुरई भाजी अउ आलू ह सस्ता हे कहिके तोर ददा ह बजार ले ला ला के इही ला कुढ़ो देथे रे। मोर निपोर नइ खांव मैं ह मुरई भाजी ला, मोर बर कुकरी बोकरा रंधवा तभे खाहंव मैं ह। अरे कहि कहि के थक गेंव रे तोर ददा ला, मानबे नइ करय रोगहा ह। हमर ददा घला ह एकदम भारी जी छुट्टा बानी हे सारा बेटा ह। ले रे बेटा, काल मंगाहूं, आज खा ले रे। नहीं, मैं नइ खांव, आज तो मैं भूखे मर जाहूं तेने सही। रात दिन साले ला मुरई भाजी खा खा के हालत बेहाल होगे। आवन दे आज ए गड़ौना ला, रात दिन खाली एकर मुरई भाजी, मुरई भाजी लवाई ला सटकाहूं। ए रोंगोबती, मैं ह बजार कोती जावत हंव रे भाई, का का साग भाजी लगही तेन ला बता, उही कती ले लेवत आहंव। जीव छुट्टा गतर के, रात दिन मुरई भाजी खवा खवा के मार नइ डरे हमन ला। अरे कइसे गोठियाथस वो तहूं हाय बाय। तोर खटिया टोरा, एतका जड़ बजार म तोला मुरई के सिवाय अउ कछु नइ मिलय। कस वो रोंगोबती, तैं मोर खटिया ल टोरबे त तैं कामा सुतबे ओ? चुप गड़ौना, नहीं तो दांत ल खेप खेप ले झन निकाल। पहिली ये बता तैं मोला कि मुरई मुरई ल काबर लाथस। अरे मैं तोला का बतावंव वो, जब साग भाजी के रेट ल सुनथंव ना, त मोर पोटा ह कांप जथे। तोर पोटा कांपथे त मैं का करंव? रात दिन मुरई भाजी, मुरई भाजी रांधथे कहिके वो टूरा ह रिसा के भाग गे हे ए जगह ले। जाय दे साले ला, कहां जाही? भूख मरही त अपन मन के घर म आके खाही। ले जल्दी बता भाई, बजार ले का का साग लाहूं तेन ला, मोर सो टाइम नइ हे। आज बजार उजार झन जा, कुकरी बिसा के लाबे जा। टूरा ओ हमर रिसा गे हवय, कुकरी ल लाबे त माई पिला दमोर के खाबो सुग्घर। बड़ दिन होगे मुरई भाजी खा खा के असकटा गेन। वाह रे सारा, जेतका के कमाई धमाई नइ हे, तेतका के कुकरी मछरी खाहा त बनही रे। त मोला का निपोर बर शादी करके लाए हवच? उहां बने हम अपन दाई घर खात रहेन कुकरी मछरी बोकरा अंडा, अब इहां कहां पाबे? खाली मुरई आलू, मुरई आलू। वाह रे साले, मुरई भाजी ह साग नो हे रे, तइसे असन गोठियात हस के कुकरीच मछरी बस हरय। ओ सब ल मैं नइ जानव, जा तैं ह भिच्छे कुकरी लेके आ। अभी पैसा कौड़ी नइ हे वो, एक दू दिन अइसनहे चलावा, तेकर ले लाहूं। देख गा, तैं ह ना सिधाई से जा कुकरी लेके आ, नहीं तेतका मुरई भाजी ला तोला कोंच कोंच के खवाहूं। अरे यार रोंगोबती, तैं ह एक कनिक म पुच्छ ले रिसा जथस यार। जात तो हंव, लेके आहूं बड़का जनी कुकरी, दमोर के खाबो तहां। तैं ह मसाला उसाला तैयार करके रख, मैं आत हंव कुकरी लेके। ले ठीक हे। ले चल दाई, आज अब्बड़ दिन म कुकरी साग खाए ल मिलही, दमोर के खाबो। अउ ए मुरई साग ल घुरुवा म फेंक के आ जाथंव। ये ले देख, कुकरी ल मंगा लीच, सारा डौकी कति डहर रेंग दिस ए जगह ले। अरे कति हस रे डौकी? अरे दे हंव, आत हंव। ये दद्दा, ए काय गा? तोर गटारन कस आंखी म नइ दिखत रे सारा डौकी, एतेक जड़ कुकरी ह। दिखे बर तो दिखत हे, फेर एला काबर लाए हस कथंव गा? एकर अगरबत्ती जला के पूजा करबो कथंव। साले डौकी, तहीं ह मंगाए हस जा कुकरी ला, कुकरी साग खाबो कहिके, अउ अब काबर लाए हस करत हस? चुप गड़ौना, मैं कटवा फिटवा के लाय ल केहे हंव, अउ तैं जिंदा ले आने जाई, कोन ए काटही एला? कोन ए काटही करत हस, तैं ह काटबे। ये ले धर, अउ मैं जात हंव टूरा ला बला के लाहूं, अउ ए दारू ले खटिया म रखत हंव, देखे रहिबे कोनो आके पिया जाही। हाँ, हाँ। तैं ह तीर कइसे अकेल्ला बइठे हस बे? चल घर म, तोर दाई ह भात खाए बर बलात हे। नइ खांव मैं ह, रोज रोज मुरई साग रांधथा। अरे कुकरी लाने हंव बे, चल। ये कुकरी लाने हस बाबू, चल चल चल। ए गड़ौना मन अभी ले नइ आए हे। एती साग ह चुर गे तभो ले। काय करत रहे हो एतेक जुहर ले? ए टूरा ला खोजे म टाइम लग गिस हे वो। साले स्कूल ग्राउंड में जाके बइठे रहिस अकेल्ला। साग ह चुर गे का वो? ये दे तो चुर गे का, बढ़िया लसलस ले। लान त चखना लान, दारू ल पीहंव साले ला। महू ला एको ठा लिटिल पैग दे देते गा ददा। वाह रे साले, अपन ददा के आगू म दारू पीबे बे। चल भाग एसो ले। तोर आगू म नइ पियंव गा, ओती बर कोंटा म लुका के पीहूं। नानचक नइ हस साले, दारू पीबे। तहूं ह गा, घर म लइका मन के आगू म दारू पीबे त नइ मांगही। जा ओती कोला बारी डहर पी के आबे। त ठीक कथच वो। बेटा भोभला, कति हच रे? ए बेटा भोभला। काय दाई, काय होगे वही? अरे जा ना रे बेटा, भात बासी खा ले कोट कोट ले। अउ ए छेरिया बोकरी ल चरा के आ जाबे बेटा। हाँ, का साग रांधे हस त? अरे का साग ला रांधबो बेटा? अरे कुछु साग तो रांधे होबे मोर दाई। अरे गड़ौना नहीं तो कहत तो हंव मुनगा अउ बरी, खाबो तरी तरी। ये दे, फेर मुनगा बरी। निपोर तैं दिन रात मुनगेच बरी, मुनगेच बरी रांधथच। एती रोज रोज के मोर मुनगा बरी खा खा के चड्डी घला ढीला हो जाथे। अउ एक आध दिन मच्छी कुकरी अंडा रांधे कर ना। एती देख तो तोर बेटा कत्ता सुखात जाथे तेन ला। सिक्स पैक घला नइ बनत हे, बॉडी उडी कुछ नइ बनत हे, ते रुगड़ू के रुगड़ू हो गेव। अरे गड़ौना, घर म पैसा कौड़ी नइ हे, त कोन पैसा म बिसा के कुकरी मछरी खवाओं रे तोला? सोझ बाय बरी मुनगा ल चिचोर, अउ ए छेरी मन ला चराय ल जा। अहो, तैं समझत नइ हस, तोर बेटा कतका सुखात जाथे तेन ला तो देख। तोर जगह पैसा कौड़ी नइ हे त का होगे, घरेच म तो छेरी बोकरी हे, ओही ला मार डरतेन, काट डरतेन, खा डरतेन, अउ बने सिक्स पैक बनातेन। वाह रे टूरा, एतेक जर छेरिया बोकरा ला मारबो, त दुए तीन झन खा डरबो रे। जा तोर दीदी भांटो ला बला के ले आ, बोकरा मारबो अइसे कहिके। ले त भाई ठीक हे, मोला बोकरा खाना हे, मैं जात हों दीदी भांटो ला लेहे। अरे कहाँ जात हस रे गड़ौना? हाँ हेलो, हाँ दीदी, पाँव परत हंव वो। हाँ हाँ, खुशी रह भाई, खुशी रह। अउ घर म सब बने बने भाई भोभला? अरे हाँ, वो सब घर म बने बने, लेकिन मैं ह सुखा जात हंव वो। अरे भाई भोभला, त कइसे सुखा जात हस तैं ह रे? अरे त कइसे करबे वो दीदी, कुकरी मछरी, मांस मछरी कुछु खाए ल नइ मिलत हे वो। अउ घर म दाई ल कहिथंव कुकरी मछरी रांध डर ना वो छेरिया बोकरा ल काट के, तभो ल नइ रांधय, मार बरी मुनगा, बरी मुनगा ल चिचोर चिचोर के खा कथे। तेही पाय के मोर बाडी घला नइ बनत हे वो, देख न एकदम रुगड़ू हो गे हंव। अरे भाई भोभला, उहाँ खाए ल नइ पाथस त हमर घर आ जा रे। तोर जीजा जगह मछरी, कोतरी, कुकरी काहीं कुछु मंगा लुहूँ, मस्त खाहा पिहा कोट कोट ले। कुकरी मछरी रांधे कहत हस त आतेच हंव, अभीचे आत हंव। ओही कति ले तुहू मन ल लेके आहंव, त इहाँ बोकरा ल मार के खाबो। अरे हव भाई, ले आबे, धीरे धीरे आबे रे, आबे। हाँ जी, ये छेदरी के बाबू, आ तो जी। काय होगे रे? पैंट कुर्ता घला पहिने नइ दस। त एती आबे के नहीं गा, के मैं आवंव? आत हंव मोर दाई, आत हंव, आत हंव। काय होगे रे साले, बता तो, काय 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 करत हस कुकुर असन? ये गुस्साथस काबर जी, हैं? अरे नइ गुस्सात हंव, बता रे भाई, काबर बलाए हस तेन ला? अरे तोर सारा आवत हवय, जा ओकर मछरी कोतरी ले आन। बह रे साले, एतके बर तैं मोला पैंट कुर्ता घला नइ पहिने दे चाही। रोगहा नहीं तो प्यार से गोठियात हंव, तेकर मतलब तैं मोर मुड़ी म मुतबे। सोझ बाय जा, मोर भाई हर आत हवय, मछरी उछरी लेके आबे, ओती ले दारुओ लानबे ओकर बर। उहाँ खाए पिए ल नइ पाथंव कहत हे, सुखा गे हंव कहत हवय। जा, मछरी कोतरी लेन के आबे। दे लान त झोला ला। अउ कइसना मछरी लाहूं तेनो ल बता। झोला उला नइ लगय, जा अइसनहे ले आबे झिल्ली म। अरे सारा डौकी, त कइसनहा मछरी लाहूं तेन ल त बता रे। बने सुघर सही ल देख के लानबे। ले हाँ वो, जात हंव, जात हंव। बिना गारी खाए रोगहा कुछुच काम ला नइ करय। कस रे सारा डौकी, एतेक जुहर होगे, दारू ला कप म ढारे ढारे मैं ह गोरत हंव तोर भाई ला। अभी ले सारा भोभला ह दिखत नइ हे। अरे आत होही, थोरकन नइ अगोर सकत हस काई? मैं ह मोर निपोर नइ अगोर सकंव रे भाई, लान तो मछरी ला, एक आध घूंट दारू ल पियन दे। पेट रोगहा नहीं तो, एतके नेट तोर पेट ह खोला गे हवय, त एकन मोर भाई ल नइ अगोर सकत हस? अउ कतेक अगोरंव रे, 2 घंटा होगे साले ला अभी ले नइ आए। भांटो। पाँव परत हंव दीदी। खुश रह भाई, खुश रह रे, बने चार पांच ठन डौकी होवय तोर। कस रे सारा भोभला, कति डहर चटक गे रहेस रे, अई? मैं ह गोरत गोरत इहाँ मोर टोंटा सुखा गे। रद्दा ल भुला गे रहेंव गा, ते पाय के आने गाँव निकल गे रहेंव। बह रे साला बैल बुद्धि, अब कइसे करबे भांटो? कइसनो बुद्धि रहंव गा, तोरे तो सारा आंव। अरे ले रे सारा भइगे, गोठ उठा छोड़, अउ दारू ले लउहा पी। तोला गोरत ले इहाँ मोर जीव ह छटपटा गे तेहा। ले न गा, अब तो आगे वहाँ पीर भाई। चूस भांटो, चूस, चूस। सारे जोजवा, चूस नहीं कहे रे, चेस कहिथे, चेस, चेस। हाँ, हाँ, वइसने भांटो, वइसने। ले चेस, चेस।